रुक। नमस्कार, जय जोहार, मैं हूं दीपक साहू। जय जोहार। मोर आवाज यदि सब तक क्लियर जात होही तो आप हमर कमेंट करके बताओ, ताकि हम आपके आवाज ला हमर अउ सुधार कर सकन। तो आप सब संगवारी मन से निवेदन है कि आप हमर आवाज ला यदि इको होत होही तो आप कमेंट करके जरूर बताओ। आप सब संगवारी मन के अगोरा है, आप मन जल्दी जल्दी जुड़व हमर पेज मा। हमन आज राम कुमार चंद्रवंशी जी राजनांदगांव जिला ले हमर बीच पहुंचे हे, ओकर मन से गोठबात करबो। तो यदि संपूर्ण तैयारी हो जाए, लेकिन आवाज यदि सही नहीं आए, तो पूरा तैयारी किरकिरा हो जाथे। तो एकर कारण से आप सब संगवारी मन ले निवेदन है कि आप मन यदि आवाज में इको होत होही, तो आप सब कमेंट करके मोला जरूर बताओ। आप सब संगवारी मन के अगोरा है, बहुत जल्दी जल्दी आप पहुंचो। यदि मोर आवाज आप तक पहुंचत होही तो आप सब कमेंट करके बताओ कि आवाज यदि इको होही तो आप कमेंट करके बताओ, ताकि हम यहाँ से सुधार कर सकन ओला। मिनेश साहू जी हमर संग जुड़े हुए हैं, ओकर स्वागत है। यदि आवाज में इको होही तो आप कमेंट करके जरूर बताओ भैया। हाँ, आवाज क्लियर के, मतलब, अब कार्यक्रम हमन ला स्टार्ट करना चाहिए। तो नमस्कार, जय जोहार, मैं हूं आपके संग दीपक साहू। छंद के रंग छंदकार के संग एक अइसन कार्यक्रम, जिहां हमन गोठ करथन छंदकार मन के, छत्तीसगढ़ी साहित्य म छंद विधा के। त इही आज के ये एपिसोड म हमर संग जुड़े हे वरिष्ठ छंदकार राम कुमार चंद्रवंशी जी। राम कुमार चंद्रवंशी जी, आपके बहुत बहुत स्वागत है हमारे खास कार्यक्रम। धन्यवाद। छंद के रंग छंदकार के संग एक अइसन कार्यक्रम है, जिहां छत्तीसगढ़ी साहित्य म जेन छंद विधा म बूता करत हे, तिकर मन ले हमन मुखातिब होथन, उकर मन ले गोठ बात करथन अउ छंद विधा के जानकारी लेथन। तो आज के कड़ी म हमर संग हमर पहुना राम कुमार चंद्रवंशी जी जुड़े हे। चंद्रवंशी जी, आपके बहुत बहुत स्वागत हम करत हन। गोठ बात शुरू करे के पहली हम आपसे एक छंद सुनना चाहत हन। ठीक है, एक किरीट सवैया है। जी। प्रस्तुत करत हूँ कि दोष पराये कभू झनि देखव, भीतर ला खुद के तुम झांकव। कोन गुनी अउ कोन ह मूरख, एक बरोबर ना तुम हांकव। बात सुनव बड़का मन के तुम, बात कभू झन बीच म फांकव। अउ नित अनित सदा तुम जांचव, बोलव नित अनित ल ढांकव। नित अनित सदा तुम जांचव, बोलव नित अनित ल ढांकव। बहुत सुघर आपके किरीट सवैया के प्रस्तुति रहिस हे। हमर संगी मन हमर संग जुड़त हे, मैं ओकर सबके स्वागत करत हूँ, आप मन ला जोहार करत हूँ, आप हमर कार्यक्रम में पहुंचे हो। हमर संग जुड़े हे अजय साहू जी, मिनेश साहू जी, गजराज दास महंत जी, मिनेश साहू जी, तोरनलाल साहू जी, आप सबके मैं स्वागत करत हूँ। जितेंद्र वर्मा भी हमर संग जुड़े हे, आप सबके मैं स्वागत करत हूँ, जोहार करत हूँ। आप हमर कार्यक्रम ला देखे बर पहुंचे हो, आप सबके विशेष धन्यवाद हे। चंद्रवंशी जी, आप अभी किरीट सवैया के प्रस्तुति करत रहे हो, अब गोठ बात हम शुरू करथन। तो सबले पहले तो हम आपसे जानना चाहबो कि आपके मूल गांव कौन से, आप कहाँ के रहवइया हो और साहित्य के क्षेत्र में आप कैसे आए? मोर मूल निवास जो है, बेलरगुंडी, राजनांदगांव से जो 52 किलोमीटर दूर है जो है, है ना, दक्षिण दिशा में। तो बेलरगुंडी के निवासी हरव और मोर विकास खंड पड़थे छुरिया। और मोर लेखन के जो शुरुआत जो है, वो बस पत्र पत्रिका मन ला देख देख के जो है, महू लगिस कि नहीं, महू कुछ लिख सकथों ऐसे। तो ऐसे ही कुछ अपन गांव देहात की भाषा में जो अपन लिखत रहे हूँ मैं, और वही मोर शुरुआत हरे। फिर कुछ जो छंद मुक्त जो रचना जो मन करत रहिन हे, उनकरो मन के साथ में संपर्क होइस मोर, और वहीं से फिर मोर धीरे धीरे करके शुरुआत होत रहिस। फिर गुरुदेव जो है, जब मैं छंद के छाह में जो है ना पहुंचे मैं, है ना, बाद में जो है छंद के छाह में पहुंचे हूँ, और शुरुआत में तो जो हिंदी में ही लिखत रहे हूँ मैं, शुरुआत में सिर्फ हिंदी में ही लिखत रहे हूँ, और वही मोर शुरुआत हरे। एक दो रचना मन ऐसी प्रकाशित भी होइस हिंदी में, फिर बाद में छत्तीसगढ़ी की ओर जो है मैं आकर्षित हूँ। आप बहुत बढ़िया आपके साहित्य के, आप लंबा समय से साहित्य में यात्रा करत हो, बहुत अच्छा आपके लेखनी साहित्य के प्रति चलत। छंद के छाह परिवार से आप जुड़े हो, अभी आप बतावत रहो, तो मैं ये जानना चाहता हूँ कि जैसे पहले भी आप लिखत रहे हो, अब आप छंदकार के रूप में आपके पहचान हो, तो ये यात्रा कैसे रहिस हे कि आपके लेखन में अंतर आप का महसूस करते? पहली के लेखन जो है, कहे जाथे ना कि गुरु के बिना जो है ज्ञान नहीं मिले। पहले वाले जो है, कोई गुरु रहिबे नहीं कर रहिस हे। बाद में जो है, जब व्हाट्सएप के माध्यम से आदरणीय गुरुदेव निगम जी जो है मिलिस, तो फिर अपन से फिर वो जोड़िस हमन ला, बोलिस कि क्लास में जब वो बताए ना, छंद के बारे में जब बतलाए, तो मतलब बहुत भारी लगिस शुरुआत में, दोहा के छंद के बारे में बतलाइस। तो मैं बोला कि गुरुदेव, अइसन जो है लिखे बर तो बहुत कठिन है। तो गुरुदेव बोलिस कि भाई, साधना जो है सरल नहीं होय, वो कठिन ही होथे। तो मैं बोला कि भाई, अभी तो हम लोग ओकर बारे में भी का का गा भी पता नहीं है। तो आदरणीय गुरुदेव जी बोलिस कि भाई, आप कक्षा में आ जाओ, आप ला का का गा का, अब हम पूरा पीएचडी भी करा देबो करके। तो अब मोला ऐसे लगथे ना कि वास्तव में पीएचडी अब कर सकता हूँ, ऐसे टाइप का लगथे अब धीरे धीरे करके, है ना। हाँ, तो गुरुदेव की कृपा हवे कि आज जो है ये मुकाम में जो पहुंचे हो ना, एक श्रेय जो है गुरुदेव ही जाथे। बहुत झन हमर संग जुड़े हे अउ हमला देखत हे, आपके लेखन के अंतर ला भी उमन सुनत हे। तो कवि दुर्गा शंकर इजारदार जी, मिनेश साहू जी, चोवाराम वर्मा बादल जी, अजय साहू जी, जेन सब हमर संग जुड़े हे, वो आपके गोठ बात ला सुनत हे। लगातार हमर संग संगी मन अभी जुड़त हे अउ हम सबके, आप सबके स्वागत करत हन, आप सब ला जोहार करत हन, काबर आप हमर कार्यक्रम में अपन कीमती समय निकाल के पहुंचे हो। पहली हमन ये कार्यक्रम ला 5 बजे करत रहेन, लेकिन कुछ तकनीकी दिक्कत के कारण अब 4 बजे ये कार्यक्रम होवत हे। तो आप सब हमर बीच में पहुंचे हो, मैं आप सबके विशेष धन्यवाद देवत हूँ। चंद्रवंशी जी, मैं अभी पितर पाख के बेरा चलत हे, छत्तीसगढ़ में अभी पितर पाख के, जेन पितर तर्पण हे, ये सब चीज करे जात हे। तो पितर पाख के बेरा में आप हमर दर्शक मन ला एक आध छंद सुनाओ। जी, पितर पाख के संबंध में मैं हा वैसे लिखे तो नहीं रहे हूँ, कुछ प्रयास मैं करे हूँ, बस अभी जो चलिस तो पितर पाख तो है ना, तो एक जलहरण घनाक्षरी जो है प्रस्तुत करत हूँ। आए हे पितर पाख, लोग सब हाँस हाँस रांधत हे रोटी बरा पितर मनाए बर। आए हे पितर पाख, लोग सब हाँस हाँस रांधत हे रोटी बरा पितर मनाए बर। जाके लोग घरो घर नेवता हे पठोवत, आवत हे लोग सब ओरी ओरी खाए बर। जियत म पानी नहीं कभू मीठे बानी नहीं, जियत म पानी नहीं कभू मीठे बानी नहीं, अगुवा रहिन सदा जेन ह रोवाए बर। अउ कौआ सोरियात हावय, लोग ला खवात हावय, स्वर्गवासी पुरखा के आशीष ल पाए बर, अउ स्वर्गवासी पुरखा के आशीष ल पाए बर। ज्यादा तो नहीं पाऊँ मैं। हमर संग कौशल कुमार साहू जी जुड़ गए हैं, आपके विशेष धन्यवाद, आप पहुंचे हो हमर बीच में। पितर पाख के बेरा में आप हमर दर्शक मन ला एक छंद सुनावत रहो, बहुत बढ़िया आप घनाक्षरी छंद के पाठन करत रहो। मैं आप ले जानना चाहता हूँ कि आप का काम करथव, छंद के छाह में आपके आना कैसे होइस? एकर वाक्य हमर दर्शक मन ला बता। मैं हर अभी पूर्व माध्यमिक शाला गहिराभेड़ी, जो बेलरगुंदी के पास में, मोर गांव से 2 किलोमीटर दूरिया है, वहाँ प्रधान पाठक हूँ। जी। और छंद के छाह में पहुंचे हूँ तो मैं हा सिर्फ व्हाट्सएप के माध्यम से ही पहुंचे हूँ। और अब तक के जो मुकाम में जो हासिल जो करे हूँ, यहाँ भी जो है व्हाट्सएप के माध्यम से ही आदरणीय गुरुदेव जो है व्हाट्सएप के माध्यम से ही सब लोग जो है हमर छत्तीसगढ़ भर में अभी नेतृत्व करत हवे। छंद के जो अब तक के 12 ग्रुप बन चुके हवे हमर, तो ये ग्रुप मन ला गुरुदेव के माध्यम से ही चलत हवे। तो यही में जो है जो छठवां जो ग्रुप रहे रहिसे, वही ग्रुप में महू ला सम्मिलित होए के अवसर जो है प्राप्त होइस, गुरुदेव की कृपा जो है मोला प्राप्त होइस। और वहीं से फिर मैं छंद लिखे के जो है शुरुआत करेंव। शुरू शुरू में अब का है कि हमन हिंदी ज्यादा ये करत रहे, तो शुरुआत में जो है छत्तीसगढ़ी भी, हालांकि हम छत्तीसगढ़ में रहिथन, लेकिन यहाँ आए के बाद मोला लगिस कि नहीं, हमन छत्तीसगढ़ में जरूर रहिथन, लेकिन छत्तीसगढ़ी भाखा ला हमन भुला गए हन। बहुत सारे ऐसे नया नया शब्द हमन लगिस, जेन चीज हमन भुला गए, बहुत पुराना शब्द है, जेन शब्द ला हमन भुला गए हन। छोटे रहन तो सुनन दे, तो कभी कभी अपन आदमी जो गुरु अपन डोंगरगांव क्षेत्र के जो है बघेल, महेंद्र कुमार बघेल जी जो है, ओकर से भी मैं संपर्क करूँ और पूछूँ कि भाई, ऐसन शब्द जो है, ये मोला नवा लगिस। बोले कि नहीं, ऐसन शब्द बोलते हैं पहले। तो फिर डिक्शनरी वगैरह भी मोला मिलिस, वहाँ भी से पता करेंव और साथ ही साथ गुरुदेव से भी मार्गदर्शन लेते रहे हूँ वहाँ। और साथ ही साथ जो है अजय साहू जी, जितेंद्र वर्मा जी, इंकरो मन के जो मार्गदर्शन मोला मिलत रहिस। और जहाँ भी मोला कुछ असमंजस की स्थिति होए, तो संपर्क करूँ मैं हा, और एकर से जो है मोर रचना में जो है सुधार आ गिस हवे। और धीरे धीरे जो है अभी भी मैं यही सोचता हूँ कि अभी भी मोर निखार, रचना में जो है निखार के आना अभी बाकी है। और पूर्ण रूप से मैं अभी अपन आप को कवि भी नहीं माना, अभी भी मैं साधक ही मानता हूँ। जी, बहुत बढ़िया, आप छंद के छांव परिवार में आए हो। एक बहुत बढ़िया उदिम छंद के छांव परिवार वाला मन चलाथे छत्तीसगढ़ी भाषा ला पोठ करे बर। मैं जब पिछले बार भी, लगातार हमन पांच-छह एपिसोड छंद परिवार के सदस्य मन से करे हन, उन मन बताथे कि जैसे जन कवि कोदूराम दलित जी के सपना ला छंद के छांव परिवार वाला मन साकार करत हे। ओकर एक किताब रहिसे, उन लिखे रहिसे कि छंदकार, जेन छत्तीसगढ़ी साहित्यकार हे, उमन ला छंद विधा कोति एकनिक जास्ती प्रयास करना चाहिए। तो यही वाक्य ला ओकर सुपुत्र श्री अरुण कुमार निगम जी, जेन छंद के छांव परिवार के संस्थापक हे, उन सरलग आगू बढ़ावत हे। अउ एक आंदोलन बन चुके हे, लगभग यहाँ 100-150 साहित्यकार छंद सीखत हे अउ लगातार लिखत हे। तो महतारी भाखा ला पोठ करे बर, हमर छत्तीसगढ़ी भाखा ला शास्त्रीय रूप दे बर एक बहुत बढ़िया प्रयास छंद के छांव परिवार वाला मन करत हे। तो आप छंद के छांव परिवार के सदस्य हो, आप सरलग अभी छंद लिखत हो, सीखत हो, वहाँ जुड़ के। तो आप ला मैं ये जानना चाहत हूँ कि छंद के छांव परिवार में जुड़े आप ला कतिक बछर हो गए, अउ यहाँ अभी आप कतका कन छंद सीख चुके हो? छंद के छांव में जुड़े जो है, सन 2018 में मैं जुड़ा हूँ और अब तक के जो है लगभग मैं 60 से ऊपर जो है छंद जो है लिखे के जो है प्रयास करे हूँ। जी। 60 प्रकार से छंद जो है लिख चुके हूँ अब तक के मैं। और ये परम आदरणीय गुरुदेव की कृपा ये है कि छंद में जो है अब थोड़ा थोड़ा जो है पहले की अपेक्षा जो है, शुरुआत में जब छंद जब लिखे हूँ तो उतना मोला नहीं लगिस कि पहले उतना कुछ भाव वगैरह मन होकर, और अब जो है ना, जितेंद्र वर्मा जी के एक कमेंट आपके लिए आए हे कि चंद्रवंशी जी के छंद मा उम्दा पकड़ हे, उकर मेहनत अउ लगन ला नमन। तो आप जितेंद्र वर्मा जी बर कुछ कहना चाहू? वर्मा जी ला मैं यही कहना चाहता हूँ कि अभी भी मैं यही महसूस करता हूँ कि आप सबसे मोला सीखे के जरूरत है अभी भी। जो वरिष्ठ जो हवे, उनकर मन से अभी भी सीखे के जरूरत है। और मैं तो वरिष्ठ ही नहीं, जो ना नवा नवा भी है ना, जो रचनाकार हवे, उनकर से भी मैं सीख ले लेता हूँ। काबर कि भाई, अगर कहीं मैं ये मान लेव कि मैं पूर्ण रूप से मैं सीख गया हूँ करके ना, तो मोर सीखे की जो गति जो है, अब वहीं पर अवरुद्ध हो जाएगी। ओकर सेती मैं हमेशा जो है ना, सीखत रहता हूँ। और कुछ ना कुछ ऐसे भी नहीं हवे कि जो वरिष्ठ हो गए हम, तो हम सब कुछ जानथन, ऐसे बात भी नहीं हवे। कुछ ऐसे जो छंद हवे, जेन ला नवा छंदकार मन भी जानथे, जेन ला हम नहीं जानन, जेन ला हम जानथन, वो मन नहीं जाने। तो मैं हर एक से जो है मैं सीख के रही। जी, तो हमर संग कवि दुर्गा शंकर इजारदार जी, कौशल कुमार साहू जी, जितेंद्र वर्मा जी, अजय साहू जी, इमन सरलग हमर संग जुड़े हे, मिनेश साहू जी भी हमर संग सरलग जुड़े हे, अउ मैं आप सबके स्वागत करत हूँ। हमर संग आशा देशमुख जी भी हमर संग जुड़े हुए हे, आपके स्वागत हे, आप सब ला मैं जोहार करत हूँ, आप सब ला नमन करत हूँ। पिछले बार हमन आशा देशमुख जी के इंटरव्यू करे रहेन, लगभग दूसरा एपिसोड ओकर रहिस हे, वो बहुत बढ़िया ओमन इहाँ आए रहिस हे अउ छंद के छह परिवार के बखान करत रहिस हे। चंद्रवंशी जी, आप 50-60 प्रकार के लगभग छंद सीखे हो, वो आप इहाँ जिक्र करे हो। तो आप कुछ ऐसे छंद हमर दर्शक मन ला सुनाओ, जेमे छत्तीसगढ़ी मा कम लेखन होय। एक विधाता छंद जो है प्रस्तुत करत हूँ मैं। निराशा छोड़ के मानव करम संसार मा कर लो। निराशा छोड़ के मानव करम संसार मा कर लो। हराना हर विपत ला हे, भुजा मा बल अपन भर लो। भुलावो लक्ष्य मत खुद के, सदा हासिल करो बढ़ के। क्या बात। भुलावो लक्ष्य मत खुद के, सदा हासिल करो बढ़ के। अपन दुर्भाग्य के रेखा मिटा लो भाग्य ला गढ़ के। अपन दुर्भाग्य के रेखा मिटा लो भाग्य ला गढ़ के। जग मा सदा कर लो रहत बेरा, लगावो झन कभू कोई जगत मा वक्त के फेरा। अगर गिरना पड़े तुम हार मत मानो, हवय विश्वास जब हिरदे, ठिकाना पास हे जानो। हवय विश्वास जब हिरदे, ठिकाना पास हे जानो। रुके पानी कभू जग मा, समुंदर ले कहाँ मिलथे। बिना ठोकर बहे पथरा, कभू मूरत कहाँ बनथे। सदा पाथे उही ठीहा, जगत मा कष्ट जे सहिथे। चलत इतिहास के पन्ना, कहानी नित इही कहिथे। पलट इतिहास के पन्ना, कहानी नित इही कहिथे। बहुत सुघर आप छंद सुनावत रहो। मैं तो ये छंद के नाम ला पहली बार सुने हों। हमन दोहा रोला, अइसन टाइप के छंद मन ला पढ़े हन, अउ अइसन टाइप के जेन आप अभी छंद पढ़त रहो, ओला पहली बार आपे के मुंह ले सुने हन। तो बहुत बढ़िया लगथे नवा नवा छंद के नाम ला सुनथन त। अउ छत्तीसगढ़ी साहित्य में यदि अइसन काम होथे, जेन शास्त्र में छंद लिखा हे, जेन रामायण में छंद लिखा हे, अइसन छंद में यदि काम होथे, तो वास्तविकता में हमर भाखा महतारी बर एक बढ़िया काम होथे। हमर महतारी भाखा ला पोठ करे बर एक बढ़िया उदिम छंद के छह परिवार के द्वारा करे जात हे। हमर संग दुर्गा शंकर इजारदार जी, आशा देशमुख जी, कौशल कुमार साहू जी, अजय साहू जी, जितेंद्र वर्मा जी हमर संग सरलग जुड़े हे, वो हमला देखत हे। मैं आप सब ला विशेष धन्यवाद देत हूँ, आप सब हमर कार्यक्रम में पहुंचे हो। आपके जेन प्रस्तुति रहिस हे, ओमा भी बहुत झन के प्रतिक्रिया आए हे, बहुत सुंदर सुंदर कमेंट मन करे हे। खैर, ओकर मन के नाम ला पढ़ूं तो फिर बहुत देर हो जाही, तेकर कारण से मैं उन सब ला जेन कमेंट करे हे आपके प्रस्तुति में, उन ला सादर नमन करत हूँ, उन ला जोहार करत हूँ। आपके उम्दा कमेंट हमर बीच में आए हे। अजय साहू जी भी एक कमेंट आपके लिए करे हे कि चंद्रवंशी जी उम्दा छंदकार हे। वास्तविकता में जैसे कमेंट करत हे तो इमन देखे हे, आप ला जाने हे, तभे अइसन टाइप के कमेंट करत हे। तो मैं समझता हूँ कि आप ला कुछ ओकर बारे में कहना चाहे। मैं अभी जो कुछ भी हवं, आप परम आदरणीय गुरुदेव कृपा हवे, और साथ ही साथ अजय जी तो गुरुदेव बनाए रहिस हमर जो छंद के जो छह के जो ग्रुप है ना, ओकर जो है, जी। गुरु के दायित्व जो है, परम आदरणीय गुरुदेव जो है, अजय साहू, सुखदेव सिंह, अलेश्वर जी के नीचे, और जो कुछ भी है, बस इकरे मन के जो है प्रेरणा हवे और सीखे भी हूँ। तो सीखे में जो अपन शब्द के जो, शब्द जो जी। ये मन जो ये करना हवे, है ना? अजय साहू जी से मैं बोल काफी कुछ जो है सीखे मिले हवे, ओकरे जो है प्रेरणा दिया हवे। हमर संग अनुराग पटेल जी भी हमर संग जुड़े हैं, आपके स्वागत है। हमर मित्र है और बहुत अच्छा अभी लेखन कर दे, स्वागत है, जोहार है हमला। चंद्रवंशी जी, जैसे मैं आप ले जानना चाहूँ कि बहुत झन जेन छंद नहीं लिखे, जेन स्वच्छंद कविता लिखथे, उनकर मन के एक सवाल रथे, उमन कहिथे कि छंदबद्ध कविता लिखे में भाव सिमट जाथे, मतलब जेन भाव वो मन चाहत हे, वो न छंदबद्ध कविता में नहीं हो सके। तो उमन ला आपके का कहना है? मैं यही कहना चाहता हूँ मतलब कि भाई स्वच्छंद कविता में जो है, छंदबद्ध कविता में भाव ह सिमट जाथे करके बोलथे, तो छंदबद्ध कविता में अगर कोई भाव जब सिमट जाथे, तो गोस्वामी तुलसीदास जी के जो रामचरित मानस जो है, वो आज तक के जनमानस के हृदय में बसे कैसे था? कबीरदास जी के दोहा देख लेव, रहीम जी के दोहा देख लेव, वो ह जनमानस में अब तक के बसे कैसे है? और ये स्वच्छंद जो कविता में जो है, भाव जो है पूरा पूरा स्पष्ट आ जाथे बोलथे, लेकिन अभी तक के जनमानस में बस काबर नहीं पाइस दासों, जनमानस ऐसे कहिथे ते बोला, वैसे कोई बात नहीं हवे। यहाँ भी भाई जोन हमर जो शीर्षक जो हमन रखे हवन, हम जब तक के, जो हमर छत्तीसगढ़ जो है किसानी से संबंधित हवे और ओकर संबंधित, ओकर जो आसपास से संबंधित रचना जब तक हमर नहीं होई ना, तब तक के जो है, ये भाव जो है उनकर हृदय में जो है, बन नहीं पाए और वो स्वीकार जो है कविता जो है नहीं कर पाए। अब वो स्वच्छंद वाले मन हम देखन कि ओमे, इकर कविता मन में, मैं तो यहाँ तक कि मैं जब जाता हूँ, कहिथे कि स्वच्छंद में जो है, भाव जो है बंध पाथे करके कहिथे, लेकिन मैं कुछ कवि गोष्ठी मन में भी गया हूँ और मंच वगैरह मन में गया हूँ। यहाँ तक के जो वीडियो वगैरह कुछ देखे हूँ, अक्सर करके मैं ये कहा भी सुने हूँ, भाई अमुक पंक्ति के पहली जो है, आप सबके मैं ताली चाहत हूँ, ये स्वच्छंद कविता वाले मन के। तो भाई आप ताली काबर चाहत हो, आप कविता सुनाओ, ताली खुदे बजा दियो माना। हमर छंद परिवार के कोई भी कवि मन ये नहीं बोले कि आप अमुक पंक्ति के पहली जो है ताली बजाओ करके। कविता सुनथे छंद के और ओकर बाद में खुद जो श्रोता जो है खुद ताली बजा लग जाथे। ये नहीं मानो कि स्वच्छंद कविता जो है, कविता में जो है ज्यादा जो है भाव आथे, ऐसे मैं नहीं माना होगा। जी। हाँ, जैसे मैं सिरतोन में कि छंदबद्ध ऐसे होवत होही कि महूँ नहीं जानो, लेकिन आपके विचार हमला सुने बर मिलिस कि जन कोई परिवर्तन ओमे नहीं मिले। ये तो मैं समझता हूँ कि छंदबद्ध रचना में शब्द और मात्रा के खेल है, तो कम शब्द में ज्यादा भाव दे के काम छंद में करे जाथे, ऐसे मोला लगथे। तो जेन छंद और स्वच्छंद कविता के अंतर आप हमर दर्शक मन ला समझावत रहो, बहुत झन साहित्यकार मन एकर लाभ लिही, मोला ऐसे लगथे। चंद्रवंशी जी, मैं आप ले जानना चाहत हूँ कि छंद के छह के ऑनलाइन कक्षा चलथे, और ये ऑनलाइन कक्षा में जेन मन वरिष्ठ हो जाथे, जेन मन छंद लिख चुके होथे और पूरा तरीके से छंद ला सीख चुके होथे, तो ये दरमियान ओला गुरु बनाया जाथे। ये छंद के छह परिवार के परंपरा रहे है, ये बहुत बढ़िया परंपरा है कि गुरु शिष्य के परंपरा उमन चलाथे। और ऑनलाइन कक्षा चलथे, जेन समय सोशल मीडिया के अनर्गल उपयोग बहुत ज्यादा होथे, वो समय छंद के छह परिवार के जेन कार्यक्रम है, जेन गतिविधि है, वो लगातार जारी है। और ऐसन में तो का आप लोग गुरु के भूमिका मिले है? जी। ग्रुप 12 है। परम आदरणीय गुरुदेव जी जो है मोला और श्री महेंद्र कुमार बघेल जी, हम दोनों जो है, तो जो है सौंपे हवे। और अभी कक्षा के शुरुआत होए हवे, अभी चलो हो, अभी दोहा छंद में ही अपन आए हवन। और ये कक्षा जो है भली भांति बढ़िया चलत हवे अभी। साथ ही साथ अभी हेलो। अपन भी जुड़े हवन, हम मन भी जुड़े हवन, सीखत भी हन और सिखात भी हवन, दोनों काम चलत हमर मन के। अच्छा, तो बहुत बढ़िया। यहाँ परंपरा के मैं बड़ा तारीफ करता हूँ कि ऐसा ना कोई जगह भी परंपरा चलत हे, जेन आज के समय में गुरु शिष्य के परंपरा नंदावत हे, वोला छंद के छाँव परिवार वाला मन राखे हे। एक बहुत बढ़िया कार्यक्रम छंद के छाँव परिवार, उहाँ के तमाम साधक साधिका अउ उहाँ के संस्थापक अरुण कुमार निगम जी के द्वारा अइसन काम होथे, तो छत्तीसगढ़िया मन के ऊपर एक अच्छा संदेश छंद के छाँव परिवार के जात हे। जेन पीठाधीश बने हे, जेन कोई दूसरा ला सिखाए ल नहीं जाने, अइसन मन बर एक छंद के छाँव परिवार वाला मन जोरदार थपरा मारथे, मैं समझता हूँ। चंद्रवंशी जी, मैं आप ले जानना चाहूँ कि जैसे बहुत झन अभी लगातार लिखथे अउ उहाँ कोई भाव या केवल उन मन तुकांत जोड़ के कविता लिख लेथे, तो अइसन मन ला या छंद के छाँव परिवार के आप प्रतिनिधि के नाते यहाँ हो, तो उन ला का संदेश देना चाहू आप? तुकांत जेन मन जोड़ लेथे, वो मन ला प्रयास जो है करना चाहिए कि वो जो छंद है, जो विधान जो बताए जाथे, विधान ला ध्यान में रख के जो है वो अगर वो प्रयास करही, तो वो जो है एक अच्छा छंदकार बन सकत हवे। तो निरंतर ओमन ला कोशिश करे के जरूरत हवे और कक्षा में जो बताया जात हवे निर्देश जो है, वो निर्देश में के पालन जो है करना जो है बहुत जरूरी है। अब कोई भी चीज जिसे प्राप्त करना है तो फिर वो तो निर्देश जैसे हवे, ओला पालन करे बिना जो है प्राप्त नहीं किया जा सके। कुछ देना पड़थे, कुछ नहीं, हम लोग समय देना है अपन, और जब तक हम समय नहीं देंगे, वो सीख तब पाथे। तुक जोड़ लेना अलग बात है, लेकिन जब तक के सीखे के ललक नहीं होही ना, तब तक के वो सिखाए नहीं जा सके। ओकर अंदर जो है उत्सुकता होना चाहिए। वास्तव में हमारे गुरुदेव तो ये भी बोलते हैं कि भाई, कोई भी जो है धड़ बांध के सिखाए नहीं जा सके। अगर वो सीखे, अगर उत्सुक है, ओकर अंदर पहले ललक देख लो, तबे वो सिखाए जा सकत है। बाहर चलती मतलब जो है सिखाना जो है उचित नहीं है। वो सिर्फ ओमे जो है विवाद ही पैदा कर देथे मन। ये कैसे होइस, वो कैसे, वो सीखे नहीं, सीखना नहीं चाहे वो। तो ये सब जो है ना, हम कक्षा में जो है, जो बताथन ना, और जेन मन हा कक्षा में नियमित रूप से जो उपस्थित रहिथे जो है, वो मन जो है सफल भी हो जाथे, और जेन समय जो नहीं दे पात हे, वो आदमी मन ला भी समझाथन कि भाई समय दो, ये अवसर जो है बार बार जो है मिल तो नहीं पाए, निकल जी फिर समय जो है भाई, वही चीज ला हमन बार बार जो है बताते नहीं रहा, आगे हमन ला बढ़ना हवे, है ना, सब ला साथ में लेके चलना हवे, तो समय जो है दो करके बोलत रहिथन मन सब ला। मैं आपके निजी जीवन में थोड़ा झांकना चाहूँ। जैसे आप बताए हो कि आपके आजीविका के साधन आप शिक्षक कार्य करता हो, आप शिक्षक हो, प्रधान पाठक हो, और आप छंद के छाँव परिवार में अपन कक्षा में साधक हो, और आपके निचले कक्षा में आप गुरु की भूमिका में हो, तो ये, और आपके निजी काम भी बहुत सारा होही, मोला लगथे, तो ये में तालमेल कैसे होथे, समय के जेन बंटवारा है वो कैसे होथे? अब दिन भर का है स्कूल में अपन समय जो है स्कूल के कार्य ला हम स्कूल में कर लेथन, और स्कूल से आए के बाद में जो है अपन जो कक्षा के जो कार्य हवे, यहाँ के स्कूल ला भी हमला देखना है, और अपन जो सरकारी स्कूल ला भी देखना है, छंद के साथ जो गुरुदेव जो दायित्व जो सौंपे है, वो दायित्व के भी हमला निर्वहन करना है। तो ओकरो बर हमन समय निकालथन, शाम के समय समय निकाल लेथन, सुबह समय समय निकाल लेथन, है ना, सुबह संझा भी ना समय ओकरो निकालथन हमन ह। वास्तविकता जी, आप कुछ कहत रहे हो, मैं हाँ, कभी कभी का है कि बीच में जैसे समय भोजन के अवकाश होथे, वो दरमियान भी अपन थोड़ा बहुत देख लेथन कि कोई छंदकार जो है, कोई साधक जो है कुछ लिखे है का, ऐसे करके वो देख लेथन और ओकर समस्या के समाधान जो है कर लेथन। अच्छा, बहुत बढ़िया आप तालमेल रखे हो, शिक्षकीय कार्य और आपके निजी जीवन, फिर छंद क्लास में साधक के भूमिका और आपके निचले कक्षा में आप गुरु के भूमिका, तो तीनों में, चारों में आप बढ़िया तालमेल रखे हो। वास्तविकता में यदि कोनो चीज ला सीखे और सिखाए के लगन हो और मेहनत करे बर बिल्कुल समय निकल जाथे। केवल लगन और मेहनत के आशा मन में होना चाहिए, तो पूरा, जैसे ये सब चीज बर समय निकली जाथे। हमर संग अजय साहू जी, आशा देशमुख जी, सरलग हमर संग जुड़े हे, आप सबके मैं स्वागत करत हूँ, आप सब ला जोहार करत हूँ। कौशल कुमार साहू जी हमर संग जुड़े हे। बहुत झन आपके जेन तालमेल हे, समय के जेन तालमेल समन्वय हे, ओकर ऊपर कमेंट करे हे। कई झन मन कहे हे कि जहाँ चाह वहाँ राह, साधक के संग गुरु के जिम्मेदारी म चंद्रवंशी जी सुग्घर निभावत हे। आप साधक भी हव और गुरु के जिम्मेदारी ला आप घलो सुग्घर निभावत। अजय साहू जी एकरे ऊपर कमेंट करे हे, आप सबके मैं स्वागत करत हूँ। हमर संग मनीराम मितान जी जुड़े हुए, आपके विशेष धन्यवाद, आप हमर कार्यक्रम में पहुंचे हो, आप सबला मैं धन्यवाद देत हूँ। चंद्रवंशी जी, आप एकाध छंद हमर दर्शक मन ला सुनाओ। एक छंद है कि कुछ व्यक्ति मन ये बोलथे कि भाई गरीबी के कारण जो है हम अमुक कार्य जो है हम नहीं कर पाए, ऐसे टाइप के जब बोलथे, उनके लिए एक रूप घनाक्षरी के माध्यम से संदेश देना चाहत हूँ कि जनम गरीब घर लेना कोई पाप नोहे पाप हावे, गरीबी ल देख करना विलाप। जनम गरीब घर लेना कोई पाप नोहे पाप हावे, गरीबी ल देख करना विलाप। अचरा म भुइयां, अचरा म भुइयां के ये हावे सुख दुख दोनों हाथ धरे बइठना हावे दुनिया म साफ। बिना मारे पथरा ह बने न मूरत कोई, हीरा कहलाथे सब कोई लह झेल ताप। अउ करथे करम जेन पाथे फर दुनिया म, छोड़ जाथे लोगन के सदा हिरदे म छाप। छोड़ जाथे लोगन के सदा हिरदे म छाप। बहुत सुघर आपके घनाक्षरी रहिस हे, सुघर प्रस्तुति। बहुत झन कमेंट करे हे, जैसे आशा देशमुख जी एक कमेंट हमर बीच में पठोए हे, एकदम आईना है रचना। धन्यवाद। तो उनला कुछ कहना चाहू आप? दीदी के भी मोर वैसे प्रेरणा है, दीदी जी से भी मैं मार्गदर्शन जो है हमेशा मोर मिलत रहिस हे। दीदी जो है, आप दीदी जो है हमर क्लास में जो है आते रहिस हवे, और हमर वरिष्ठ साधक हरे दीदी जो है, तो हमेशा जो है उनकर आशीर्वाद मिलते रहे, प्रेरणा जो है मिलते रहे, यही चाहत हूँ मैं। चंद्रवंशी जी, आप हमर संग सरलग गोठ बात करत हो। अब मैं छंद कक्षा कोति जाना चाहूँ कि अउ का का गतिविधि छंद के छा परिवार के द्वारा होथे? छंद के छा के द्वारा गतिविधि जो है, अब समय समय में जो है, कक्षा में जो है, वही है कि जो साधक मन जो है, या साधक मन जिसे कुछ समझ नहीं पाते तो समझाए के हम प्रयास करथन, और साथ ही साथ जो है हमर छंद से जुड़े हुए ही जो कार्यक्रम भी जो है, आयोजन वगैरह भी गुरुदेव जो है बीच में जो करत रहिथे, अब आज मैं पहुंच नहीं पा रहे हूँ, जो मस्तूरिया जी के कार्यक्रम में सम्मिलित हो पा रहे हूँ मैं, हाँ। तो वहाँ बिल्कुल माने जो छंद से संबंधित कविता के ही वहाँ पर पाठ जो है करे बर जो मिलिस, और ऐसे अवसर में जो है छंद के बीच में जब, छंद कार्यक्रम के बीच में जब कविता जब पाठ जब कर लेवे, तो लगथे कि हाँ, कुछ तो मतलब बहुत कुछ अब लिख सकते हो आगे, और कुछ कर सकते हो, निखार में रचना में आ सकथे। और छंदकार मन के जब रचना मतलब जब हम सुनथन, तो हम लोग बहुत कुछ हम लोग सीखे मिले हम लोग। अब सबो कमेंट आपके पक्ष में आत रहिस हे चंद्रवंशी जी, तो मोरो पक्ष में कमेंट आए हे। महेंद्र बघेल जी के कमेंट हमर बीच में आए हे। आप मन एक खांटी प्रोफेशनल एंकर के सबो गुण मौजूद हे दीपक भाई, बहुत बहुत बधाई। तो महेंद्र बघेल जी, मैं आप ला यही कहूँ कि आपके मया दुलार मोला सरलग अइसने मिलत रहय, ताकि मैं आप सबके बीच में जेन छंदकार हे उन मन ला आगू लावंव और ओकर मन ले गोठ बात करके हमर सब साहित्यिक प्रेमी मन ला, साहित्य के प्रेमी मन ला, ओकर गोठ बात ला सुनावंव, कइसन रचना करथे, ओला आप सब तक पहुंचावंव, अइसन मोर एक उदीम हे। तो आप सब ला मैं धन्यवाद देवत हूँ। हाँ, चंद्रवंशी जी, अब बिदा होथे, जाए के बेरा होथे, बिदा लेके बेरा होथे, तो जात जात आप ले एक अंतिम छंद सुनना चाहत हूँ। एक जलहरन घनाक्षरी के माध्यम से मैं संदेश देना चाहत हूँ जी। कि फ्री के सामान जो है कभी भी जो है उपयोग जो है नहीं करना चाहिए, काबर के दुखदाई होथे। तो जो है फ्री म सामान पाए, चोरी करके कमाए, देवय नहीं सुख कभू श्रम के कमाई कस। फ्री म सामान पाए, चोरी करके कमाए, देवय नहीं सुख कभू श्रम के कमाई कस। लेवव झन कभू फ्री, चाहे मिले खीर पूड़ी, फ्री चीज ला जानव संकट के भाई कस। सब पसीना के रोटी रखे जिनगी ला सुखी, स्वाद ब्रेड मा जैसे चुपरे मलाई कस। फ्री के छप्पन भोग उपजाथे सदा रोग, लाख रुपया ह घलो होथे सदा पाई कस। फ्री के छप्पन भोग उपजाथे सदा रोग, लाख रुपया ह घलो होथे सदा पाई कस। लाख रुपया ह घलो होथे सदा पाई कस। धन्यवाद। बहुत सुघर आपके घनाक्षरी पढ़त रहे हो। हमर संग महेंद्र बघेल जी, मिनेश साहू जी, आशा आजाद जी, अजय साहू जी, जितेंद्र वर्मा जी, मनीराम मितान जी, इन सब हमर संग जुड़े हे। आप सबला मैं धन्यवाद देवत हूँ, आप सबला जोहार करत हूँ। मिनेश साहू जी हमर संग सरलग जुड़े हे। एक अंतिम कमेंट के रूप में जितेंद्र वर्मा जी ला ले लेथन कि हर महीना छंद परिवार हर शनिवार अउ रविवार के काव्य गोष्ठी सरलग 2017 ले चलत हे, जेमे छंदकार मन सुघर प्रस्तुति देथे अउ चंद्रवंशी जी घलो बढ़ चढ़ के भाग लेथे। ये जेन कवि गोष्ठी के जिक्र जितेंद्र वर्मा जी करत हे, तो का हे ये कवि गोष्ठी, आप हमर दर्शक मन ला बताओ। कवि गोष्ठी जो है हर शनिवार के जो है, जो चलथे शनिवार और रविवार के दिन जो है, तो ये कवि गोष्ठी के माध्यम से जो है, जो नवा नवा जो छंदकार जो है, जेन मन ला बाहर में जो है मंच नहीं मिल पाए, है ना, वो मन ला यहाँ पर है कि प्रस्तुतिकरण कौन ढंग से करना हवे, एकर बारे में भी बताए जाथे, मार्गदर्शन देथे हमन ला जो अपन जो वहाँ के जो जेन वरिष्ठ जो छंदकार मन रहिथे, तो मार्गदर्शन देथे। ओकर से का है कि निखार जो है, जो नवा छंदकार है, उनकर प्रस्तुति में जो है निखार आ जाए। और ये जो है हर शनिवार और रविवार के, बाकी दिन सीखना है, और शनि और रविवार के दिन जो है, 2 दिन जो है काव्य गोष्ठी के कार्यक्रम जो है वहाँ रखे जाते हैं। हमर संग अभी वीरेंद्र कुमार साहू जी और दीनदयाल टंडन जी, मनीराम साहू मितान जी जुड़े हे। आप सब ला मैं स्वागत करत हूँ, आप सब ला मैं धन्यवाद देवत हूँ, आप हमर कार्यक्रम में पहुंचे हो। दिलीप वर्मा जी भी हमर संग पहुंचे हे। तो अब मोला लगत हे कि अब कार्यक्रम ला सिरवाया जाए, बहुत बेरा हो गया आप मन ले गोठ बात करत। तो विदा लेके पहली मैं आप सब ला धन्यवाद देवत हूँ, आप हमर कार्यक्रम में पहुंचे हो। तोरालाल साहू जी भी हमर संग जुड़े हे, कौशल कुमार साहू जी भी हमर संग जुड़े हे, तो मैं सब ला धन्यवाद देवत हूँ, आप हमर कार्यक्रम में पहुंचे हो और आप मन अपन मया दुलार देवत रहो। अवैया एतवार के फिर आप ले एक नवा छंदकार संग मुलाकात करवाबो, नवा छंदकार संग हम गोठ बात करबो, वो आपके बीच में वो छंदकार आही। तब तक के लिए मोला दो विदा, जय जोहार। जय जोहार जम्मो दीदी भैया मन ला और साथ ही साथ गुरुदेव ला सादर प्रणाम है।